जीवन धान्य बनोस् प्रभु जीवन धान्य बनोस् प्रभु सेवा पाए ओम जय जगदीश हरे साम्यम अविरल धारा बहोस् प्रभु अविरल धारा बहोस् जाति जाति जन्म भए पनि जहाँ जहाँ जन्म भए प्रभुमा प्रेम रहोस् ओम प्रेम सहित शुभ आरती जसले नित्य गर्यो प्रभु दिन दिन निर्मल बन्दै प्रतिदिन पावन बन्दै त्यो भव सिन्धु कार्यो ओम जय जगदीश हरे प्रभु जय दीननाथ हरे प्रभु का चरण उपासक हरि का चरण कति कति पार तारे ओम जय जगदीश हरे अब त्यहाँ राखौं अनि पुष्पलिङ हातमा ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव ओम जातो दैत्यपदार्थाय देवानां पालनाय च तस्मै देवाय सत्याय सगुणाय गुणात्मने व्यक्त स्वरूपाय ऋषि कपतये नमः ग्रहणार्थं मया दत्तं देवताभ्यो नमो नमः ल पुष्पहरू लिएर अब पुष्पाञ्जली गरौँ ध्यान गरौँ ओम छत्रं चामर योगिगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरी मृदङ्गकहलकलगीतं नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रातिस्तुतिर्बहुविधा तत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजा गृहाणा प्रभो आत्मा त्वं गिरिजय पद्मतिं सरचरा प्राणः शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिति सञ्चार पददेव प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं सम्भूतभाराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्थं विहितं वा स्वरमेतच्छमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सनीतवस्त्रं सरसीर्वेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं गजाननं भूतगणाधिसेवितं कपीठजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरं पादपङ्कजं देवी प्रपन्नाति हरे प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसिद्ध विश्वेश्वरी पाहि विश्वं त्वमेश्वरी देवी चराचरस्य ओम आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्ध मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते ओम सूर्य शौर्य मथेन्दुरु च पदवीं सन्मङ्गलं मंगलं सद्बुद्धिं च बुधो गुरुश्च गुरुतां शुक्रः शुभं शंसनिर् राहुर्बाहुबलं करोतु सततं केतु कुलस्य नित्यं प्रीतकरा भवन्तु मम ते सर्वे अनुकूलाग्रह रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भवतु मे भो राम मामुद्धरन् अतुलित बलधामं हेमशैलाभक्तफलेहं धनुजवन कृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं वातजातं जय भगवान भगवती महाकाली महालक्ष्मी माँ सरस्वती देवता की भगवान लक्ष्मी नारायण को भगवान सूर्य नारायण को भगवान सांब सदा शिव जी को पुराण पुरुषोत्तम भगवान को यज्ञ पुरुष भगवान को समस्त पितृहरू को तीर्थादि देवता को चतुराशीति कर्म को समस्त भक्त और भगवान को समस्त और भक्त भगवान को ओम जन्येन जन्यमय दंत देवस्तानि धर्माणि प्रथमान्यासन्
तेहनाकं महिमाना सतन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ जय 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 श्री राधेश्याम। ॐ हर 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 महादेव शम्भो राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम। ओम रामचन्द्राय नमः परमात्माय नमः। ल अब आरती सेकौँ सबैजनाले भगवानलाई सेकाएर। अब के आयो ल बलि सिक्का गर्ने त्यो हर हर गर्ने त्यो दल्लारीको पारी मित्र सेदिर ब्रह्माहुतम ब्रह्मैव तेन गन्तव्यम ब्रह्म कर्म समाधिना। अलिकति पञ्चामृत पनि हातमा लगाइदिउँ। ल कपाल नदुख्ने मन्त्र पढाए मैले। अढाई घन्टा भएमा आएको अनि छोडेर रेकर्डिङ हुन्छ। अभ्याजदामि समिदमग्ने पुत्रपते त्वयि प्रसन्त सदा त्वमेव स्वाहा। ओम यत्र ब्रह्मण्ड शास्त्रं एकैतालमा यो तीन ताल गरे लोकं पुण्यं देवासादेव ओम स्वाहा। यत्र रसवायु समेतो दर्शा तलोकं पुण्यं प्रकीमेत्र शेगेन विजयते ओम स्वाहा। ब्रह्मार्पणं ब्रह्माभि ब्रह्माहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना। ल अलिकति पञ्चामृत अग्निमा लगाइदिउँ। अब मन्त्र पढे मैले तिलक मुस्ने कपाल नदुख्ने हरि ओम महाग्ने गायत्री विद्ये सन्तराष्ट्र कपाल इन्द्राष्ट्र शुभा पञ्चदशा बालसा एकादश कपालो विश्वेभ्यो देवेभ्यो जागतेभ्य सप्तदयासेभ्यो वैरूप्येभ्यो द्वादश कपालो मित्राभ्याम ऋषिभ्यामेकविंशां वैराजाभ्यां स्यापां प्रेस्पदे पञ्चाक्षरवा कतिले हुने हो रतुवाको मालिक हेरिसक्नु सबैले हेर्ने है। त्यो स्वप्न भनेको खराब स्वप्न देखिँदैछ भने नि यसबाट निवृत्ति होस्। छोडिदिने हात नगर्ने टक्का उठाउँदै दिँदै कसले कसलाई दिन्छ कसले कसलाई खाँदिन्छ। शिवजीको मूर्ति निकाल्ने थियो। भयो सबै अभिषेक गर्नुभयो सबै दुनियाँको त्यो चाहिँ घिउ हो। दिलालीले सबैतिर घुमी छर्किने बस्तीमा बसेर हत्यो भनेर ओम नमो भगवते भवन्तु सुखिनः सर्वे अब तिलकपाती लगाइदिने हो। ओम नमो भगवते वासुदेवाय
त्यो लगेर गणेशजीलाई उति चढाइदिनु ए नानी उता सुना न ओम नमो भगवते भगवते हेलो हेलो ओम आयु भैरव ओम नमो भगवते ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति हजुरआमाले लगाइदिनु पर्यो क्या तपाईँको सल झऱ्यो भएर गाउनु पर्यो एकदम शक्ति लोकको बास हो एकदम खुसी सधैँभरि आजकल यहाँ फोन गर्नु पर्यो भने जहिले फिसमा बस्नु अनलाइनमा कल गर्नु पर्यो सबैभन्दा पहिला जानु पर्यो डलर पठाउनुहोस् भनेर राखेको दिन सोलो डान्स लगाइदिनु भने अरू सुरु गर्थ्यो नि
सानो नाति सानो कान्छ